जय झूलेलाल। मुंहिंजे चैनल सिंध समाज ते तव्हां सभिनि जो स्वागत आहे। महीनो हली रहियो आहे कारकतनि जो। कारकतनि जे महीने में सत्यनारायण ईंदो आहे। उन ॾींहुं असांजे गुरु नानक देव जी जो जन्मोत्सव बि थींदो आहे, यानी उन्हनि जो 553 वो प्रकटोत्सव जेको कि मल्हायो वेंदो आहे धूमधाम सां। लेकिन हिन बार असांजा थी विया चंद्र ग्रहण, त उन कारण सां सत्यनारायण जी कथा कॾहिं कजे ऐं असांजे गुरु नानक देव जी जो जेको जन्मोत्सव आहे कॾहिं मल्हाइजे, उहा जानकारी मां तव्हांजे लाइ खणी आई आहियां। त हलो त पाण शुरू था कयूं। लेकिन उन खां पहिरीं तव्हां अगरि मुंहिंजे चैनल ते नया हुजो त चैनल खे सब्सक्राइब कयो, पासे में ॾिनल बेल आइकन खे ज़रूरु क्लिक कयो, जंहिंसां कि तव्हांखे मुंहिंजे हर सिंधी वीडियो जो नोटिफिकेशन सभिनि खां पहिरीं मिलंदव। 8 नवंबर 2022 प्रातः ग्रहण काल जे कारण दरबार साहिब जा पट बंदि रहंदा ऐं शाम जो 6:30 खां पोइ खुलंदा। उन खां पोइ नानक देव जी जो जनमोत्सव ॾाढो धूमधाम सां मल्हायो वेंदो, त सभी प्रेमी मिली करे इन में शामिल थींदा ऐं ॿियनि खे बि ॿुधाईंदा। 7 नवंबर 2022 ॾींहुं सूमर जो 6 खां 7:30 ताईं आशादीवार थींदो। कार्तिक मास जी कथाऊं थींदियूं, वाहेगुरु जो सिमरन थींदो। अलॻि अलॻि शहरनि में गुरु ग्रंथ साहिब जी नगर परिक्रमा रखी वेंदी। उन जो टाइम उन शहरनि जे गुरुद्वारनि जे अकॉर्डिंग थींदो। उन खां पोइ सत्यनारायण जी कथा थींदी। कार्तिक मास जी कथा जो भोग पाइजंदो। उन खां पोइ आरती थींदी, पलव पाइजंदा। पलव जो वीडियो, सत्यनारायण स्वामी जी कथा जो वीडियो ऐं कारकतनि जी कथाऊं सभु मां तव्हां सां गॾु पहिरीं शेयर करे चुकी आहियां। तव्हांखे मुंहिंजे चैनल ते इहे सभु वीडियो मिली वेंदा। त वरी मिलंदासीं हिकिड़े नए वीडियो सां गॾु। तेसिताईं सभिनि सिंधियुनि भाउरनि भेनरुनि खे जय झूलेलाल, जय श्री कृष्णा ऐं गुरु नानक देव जयंती जे 553वें प्रकटोत्सव जी लख लख वाधायूं।